नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। 135 न्यान्हु बैठक च्वनाः संघीय संसदया निगूगु अधिवेशन अन्त्य। नेपाल वायुसेवा निगमया वाइड बडी विमान न्यायेगु प्रकरणय् अनियमितता जूगु धाःगु विषयलय् संसदीय समितिं अध्ययन याइगु। सरकारया कार्यशैलीया सत्तारूढ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टीया वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालया आलोचना। महाकवि सिद्धिदास महाजुया 151 क्वःगु बुदिं लाकाः नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् निगू सफू पित ब्वज्या। यलया च्यासःया कान्छा व्यञ्जनकारया गुइगुदँ व गुला व गुन्हु दुगु लसताय् पिक्वःगु ज्या जंक्व जुल। व अमेरिकाय् जुइगु मध्यावधि चुनाव चीनं प्रभावित याये फुगु राष्ट्रपति ट्रम्पया द्वपं। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। संघीय संसदया निगूगु अधिवेशन अन्त्य जूगु दु। 2075 साल वैशाख 23 गतेनिसें सुरु जूगु संसद बैठक बिहिबाः चान्हसिया 12:30 इलंनिसें लागू जुइकथं अन्त्य जूगु सभामुख कृष्णबहादुर महरां जानकारी बियादिल। 138 न्हु च्वंगु बैठकय् मौलिक हक सम्बन्धी 16गू विधेयक नाप 18गू विधेयक पारित जूगु सभामुख महरां जानकारी बियादिल। संसदय् निगू सार्वजनिक प्रस्ताव दर्ता जूसां नं छगू जक सार्वजनिक विषयवस्तुइ ध्यानाकर्षण प्रस्तावय् सहलह जूगु खः। संसदया थ्व अधिवेशनय् संसदीय समितितय्गु गठन व सभापति नं ल्यःगु खः। सांसद व मन्त्रीतय् दथुइ न्ह्यसः लिसः ज्याझ्वः नं जूगु सभामुख महरां धयादिल। संसद अधिवेशन अन्त्य यासें सभामुख महरां थःगु जिल्ला व निर्वाचन क्षेत्रय् वनीबलय् सरकारं प्रतिबद्धता याःगु ज्याखँप्रति विशेष निगरानी यायेत नं सांसदतय्त इनाप यानादिल। बैठकय् अधिवेशन अन्त्य सम्बन्धी राष्ट्रपति ज्याकुथिं वःगु पौ ब्वनाः न्यंकादीगु खः। बजेटसँग सम्बन्धित विभिन्न विधेयकहरू र मौलिक हकसँग सम्बन्धित विभिन्न विधेयकहरू समयमै पारित गर्नुपर्ने भएकाले थप प्रस्तावहरूमा छलफल हुन नसकेको कुरा मान्य सदस्यलाई विदितै छ। बाँकी विधेयकहरू समितिमा छलफल भई आउने बित्तिकै प्राथमिकताका साथ आगामी अधिवेशनमा पारित गरिनेछ। नेपाल वायुसेवा निगमया वाइड बडी विमान न्यायेगु प्रकरणय् अनियमितता जूगु धाःगु विषयलय् संसदीय समितिं अध्ययन याइगु जूगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु प्रतिनिधि सभा अन्तर्गतया सार्वजनिक लेखा समिति बैठकं निगमया वाइड बडी विमान न्यायेगु प्रकरणय् अनियमितता जूगु धाःगु विषयलय् अध्ययन यायेगु निर्णय याःगु खः। 24 अर्ब खर्च यानाः निगमं निगः वाइड बडी जहाज न्याःगु खः। बैठकय् सांसदं वाइड बडी न्यायेबलय् अनियमितता जूगु धइगु विषयलय् सम्बन्धित अधिकारीलिसे माःगु सहलह यायेमाःगु सुझाव नं ब्यूगु खः। महालेखा परीक्षकया कार्यालयया प्रतिवेदनया बेरुजु सम्बन्धय् अध्ययन यानाः असुल उपर यायेमाःगु ध्यबा असुल यायेगु, सम्बन्धित निकाययात निर्देशन बीमाःगु समेत इमिगु धापू खः। बैठकय् हृदयेश त्रिपाठी, विरोध खतिवडा, राजेन्द्र कुमार केसी, प्रेमबहादुर आले लगायतं वाइड बडी विमान न्याःबलय् जूगु अनियमितता, बेरुजु फर्छ्योट, द्रुत मार्ग दय्कीगु लगायत विषयलय् च्यूताः प्वंकादीगु खः। महालेखा परीक्षकया कार्यालयं समेत वाइड बडी न्याःबलय् अनियमितता सम्बन्धय् प्रतिवेदन तयार याःगु खः। वाइड बडी न्यायेगु प्रकरण व मेगु बेरुजुया बारे महालेखा परीक्षकलिसे सहलह यायेगु समिति सभापति भरत कुमार शाहं जानकारी बियादीगु खः। सत्तारूढ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टीया वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालं सरकारया कार्यशैलीयात कयाः कुँखिनादीगु दु। प्रतिनिधि सभाया बिहिबाःया बैठकय् नवानादिसें नेता नेपालं दुई तिहाई बहुमतया सरकारया ज्या बारे जनस्तरं कुँखिनाच्वंगु धासें च्यूताः प्वंकादीगु खः। भ्रष्टाचार न्यूनीकरण तथा सुशासन कायम यायेगुलिइ सरकारं द्वंकूगुलिं थुकियात कयाः कुँखिनाच्वंगु धासें मन्त्रीतय्सं थुगु खँयात वाः चाय्काच्वंगु दु कि मदु धइगु न्ह्यसः तयादीगु खः। नेता नेपालं नेकपाया दुई तिहाई बहुमत सहितया सरकार जूबलय् नं भ्रष्टाचार म्हो जुयाः सुशासनया महसुस मजूगुलिं जनतां कुँखिनाच्वंगु नं धयादिल। सरकारया ज्याय् छुं नं छुं द्वंगु न्ह्यथनाः नेता नेपालं द्वंगुयात भिंकेत लिबाके मज्यूगुलिं नं बः बियादीगु खः। नेता नेपालं भौगोलिक अखण्डताय् तप्यंक हे हाथ्या ब्यूगु धासें थुकिया बारे गृहमन्त्रीयाके न्ह्यसः तयादिल। आः सरकारयाके जनताया आशा व विश्वास दुगु व सरकारं ज्या यायेमाः धइगु चाहना दुगु नेता नेपालं धयादिल। नेता नेपालं निजगढ विमानस्थलया प्रसंग पिकयाः बांलाक ज्या यायेत स्वःसां नं अन थःगु स्वार्थ पूवंकेगु सम्भावना नं दुगु धयादिल। नेता नेपालं निजगढ विमानस्थल निर्माण यायेगु निंतिं पिने प्रचार जू थें सिमा पालेगु ज्या मजूगु धयादिल। विकास गरेर, शून्य बानी विकास गरेर प्रकृतिले दुईटा काम दिएको छ, शून्य बढी। यो बानी हुर्काएर, धेरैभन्दा धेरैका अनुभवहरू लिएर, बटुलेर, अनि राम्रो काम गर्नका लागि अगाडि बढ्दाखेरि अवश्य पनि साथ सहयोग प्राप्त हुन्छ भन्ने अपेक्षा पनि गरेर अपेक्षा हुन्छ, साथ पनि दिनुपर्दछ का समग्र कुराहरूको अब सरकारले राम्ररी बसेर समीक्षा गरोस्। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस संसदीय दलया उपनेता विजय कुमार गच्छेदारं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं देशय् ल्वापु यायेत्यंगु द्वपं बियादीगु दु। प्रतिनिधि सभाया बिहिबाःया बैठकय् नवानादिसें कांग्रेस उपनेता गच्छेदारं सत्तारूढ पक्षया सांसद व नेता कार्यकर्तातय्त क्वचाहां जुइत निर्देशन बियाः प्रधानमन्त्री ओलीं ल्वापु थयेत्यंगु द्वपं बियादीगु खः। गच्छेदारं प्रधानमन्त्रीं थःगु प्रतिरक्षाया निंतिं सत्तापक्षीय सांसदतय्के ग्वाहालि फ्वनेगु लज्जास्पद जूगु टिप्पणी तकं यानादिल। उपनेता गच्छेदारं दुई तिहाइया कम्युनिस्ट सरकारं देशय् शान्ति सुरक्षा कायम यायेत ताःमलाःगु धासें सरकारं हत्या, हिंसा व बलात्कारया घटनात नियन्त्रण याये मफुगु द्वपं बियादिल। गच्छेदारं थ्व स्वयां न्ह्यः नं हत्या, हिंसाया घटनात जुया वयाच्वंगु धइगु गृहमन्त्री रामबहादुर थापाया अभिव्यक्तियात कयाः तसकं कुँखिनादीगु खः। सरकारया निरीहता बारे सरकारया क्रियाकलापप्रति लज्जाबोध यायेगु थें ज्याःगु अभिव्यक्ति धासें वय्कलं 26 दँ 27 दँया इतिहासय् थज्याःगु खने मदुगु तर्क बियादिल। गच्छेदारं कञ्चनपुरया 13 दँया मिसामचा निर्मला पन्तया हत्यारायात आः तकं ज्वने मफुगुलिं आपत्ति प्वंकादीगु खः। राष्ट्रिय प्रजातन्त्र पार्टी प्रजातान्त्रिकया अध्यक्ष पशुपति शमशेर राणां सरकार दय्कूगु खुला बी धुंकाः नं सरकारं थःगु अस्तित्व बोध याये मफुगु द्वपं बियादीगु दु। राप्रपा प्रजातान्त्रिक प्रशिक्षण विभागं बिहिबाः येँ ग्वसाः ग्वःगु केन्द्रीय प्रशिक्षक प्रशिक्षण ज्याझ्वःया उलेज्या यानादिसें अध्यक्ष राणां बहुमत प्राप्त जूसां नं सरकार अलमलय् हे जुयाच्वंगु थें खने दुगु धकाः द्वपं बियादिल। देय्‌या स्वंगू तहया सरकार निर्माण जूगु केवल जनतायात करया बोझया महसुस याकेत जक खने दुगु नं वय्कलं धयादिल। वय्कलं देशय् जुयाच्वंगु मूल्य वृद्धियात नियन्त्रण यायेत नं सरकारं द्वंकूगु धयादिल। निर्वाचन धुंकाःया अवस्थाय् पार्टीं सन्तुष्ट कायेगु थाय् मदुगु धासें वय्कलं देय्‌या दक्व शक्तितय्त छगू हे थासय् हयाः वाम सरकारं याये मफुगु ज्यात थःपिन्सं यायेमाःगु बिचाः तयादिल। वय्कलं पार्टी दुपिं नेता कार्यकर्तात स्थिर उद्देश्य व उदारवादया लँपुइ न्ह्याः वनेमाःगु तकं धयादिल। यो सरकार बनेको 6 महिना बित्यो। मैले त यो सरकारले आफ्नो अस्तित्व समेत बोध गर्न सकेको देखेको छुइनँ। वास्तवमा जत्रो बहुमत प्राप्त भए पनि यो सरकार अलमलेर बसेको छ। यो सरकार कुहिरोको काग जस्तो भएर अगाडि बढिरहेको छ। उद्घाटन सत्रय् मेपिं नेतातय्सं पार्टी दुने खने दुगु उपगुटयात अन्त्य यानाः पार्टीयात बल्लाके माःगु बिचाः तयादीगु खः। प्रशिक्षण ज्याझ्वः शुक्रबार तक न्ह्याइगु राप्रपा प्रजातान्त्रिकं न्ह्यथंगु दु। राष्ट्रिय जनता पार्टीया अध्यक्ष मण्डलीया दुजः राजेन्द्र महतों मधेसया माग कःघानाः संविधान संशोधन मयात धाःसा संविधान सफल मजुइगु धयादिल। बिहिबाः प्रतिनिधि सभाया बैठकयात सम्बोधन यानादिसें महतों तारन्तार माग याःसां नं सरकारं न्हाय्पनय् चिकं तयाच्वंगु धयादिसें संशोधन मयात धाःसा विगतया खुगू संविधान थें आःया संविधान नं असफल जुइगु ख्याच्वः बियादिल। महतों थःगु पार्टीपाखें प्रतिनिधि सभाया निंतिं विजयी जुयादीम्ह रेशम चौधरीयात शपथ मनकुसे जेलय् तयातःगु धासें सरकारया कुँ खिनादिल। जनयुद्धया इलय् द्वलंद्वः सुरक्षाकर्मी स्याःबलय् मुद्दा चले मजुइगु, तर टिकापुर आन्दोलनया इलय् सुरक्षाकर्मी सीबलय् धाःसा मुद्दा चले याःगु वय्कःया द्वपं दु। महतों टिकापुरय् अपराधिक घटना जूगु कि थारु आन्दोलन खः धइगु न्ह्यसः तसें थुकिया निर्क्योल यायेमाःगु धयादिल। बैठकय् संघीय समाजवादी फोरमया नेता रामसहाय यादवं सरकारं प्रतिबद्धता याःकथं याकनं सिबें याकनं संविधान संशोधन यायेमाःगुलिइ बः बियादिल। जनतायात संविधान संशोधन यायेगु आश्वासन ब्यूगु धासें संविधानप्रति दुगु विमतियात सरकारं गम्भीर जुयाः संसदय् मेगु अधिवेशनय् पूवंकेगु विश्वास प्वंकादिल। वय्कलं सदनया अधिवेशनपाखें दलतय्गु सहमतिं थीथी ऐन कानून पारित जुइगु सकारात्मक जूगु बिचाः तयादिल। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। महाकवि सिद्धिदास महाजुया 151 क्वःगु बुदिं लाकाः नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् निगू सफू पित ब्वज्या। यलया च्यासःया कान्छा व्यञ्जनकारया गुइगुदँ व गुला व गुन्हु दुगु लसताय् प्यक्वःगु ज्या ज्वंकू जुल। व अमेरिकाय् जुइगु मध्यावधि चुनाव चीनं प्रभावित याये फुगु राष्ट्रपति ट्रम्पया द्वपं। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। थुगुसी नेपाल भाषा एमए ब्वने क्वचाय्कूपिं ब्वमिपिन्त बिदाइ याःगु दु। यलया पाटन क्याम्पस अन्तर्गत नेपाल भाषा केन्द्रीय विभागपाखें पास जूपिन्त बिहिबाः छगू ज्याझ्वः यानाः बिदाइ याःगु खः। नेपाल भाषा केन्द्रीय विभाग व लुमन्ति दबूया मंकाः ग्वसालय् जूगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन व विभागीय प्रमुख डाक्टर ओमकारेश्वर श्रेष्ठं लुमन्ति दबू व गं प्याखनय् लोकपक्ष सफू नं पितब्वज्या यानादीगु खः। नेपाल भाषाया छगः थां कथं कयातःम्ह महाकवि सिद्धिदास महाजुया 151 क्वःगु बुदिं लाकाः जूगु ज्याझ्वलय् मेयर महर्जनं सिद्धिदास महाजु व नेपाल भाषाया बारे थःगु नुगः खँ प्वंकादीगु खः। नापं वय्कलं महाकवि सिद्धिदास महाजुया बारे मेगु छगू सफू पिकायेगु निंतिं नेपाल भाषा केन्द्रीय विभागं ग्वाहालि यात धाःसा यल महानगरपालिकापाखें सफू पिकयाः महाजुया 152 क्वःगु बुदिंबलय् उलेज्या यायेगु बचं नं बियादीगु खः। वरिष्ठ सरोद वादक उस्ताद सुदर्शन राजोपाध्याय व तबला वादक विष्णुधर राजोपाध्यायया मालश्री धुनपाखें ज्याझ्वः सुरु याःगु खः। 2074, अथे संविधान 2072 विभागीय प्रमुख मेजु सृजना धिसी लाक ज्या यानादी धइगु भलसा। छिकपिन्सं छगू सफू मेगु पिकायेगु लागि जितः छगू आधिकारिक रूपं पौ छगू बीदिसँ। जिं व सफू चाहिँ यल महानगरपालिकां पिकयाः झी सिद्धिदास महाजुया 152 दँयागु चाहिँ ह्याप्पी बर्थडेबलय् व चाहिँ उलि दयेमा। नेवाः संस्कार कथं मचा जंक्व व बुराबुरी जंक्व यायेगु परम्परा न्ह्यानाच्वंगु दु। व हे कथं बुधबाः यलया च्यासलय् कान्छा व्यञ्जनकारया गुइगुदँ व गुला व गुन्हु दुगु लसताय् प्यक्वःगु ज्या जंक्व जूगु खः। थुकियात कयाः विकास मालीं तयार यानादीगु छगू रिपोर्ट। नेवाःतय्गु जीवनय् याइगु थीथी कथंया कर्मकाण्ड मध्ये ज्याथ जंक्व नं छगू खः। मनूया जीवनय् निश्चित उमेर थ्यनीबलय् ततःधंगु दशा व भय वइगु जनविश्वास दु। थज्याःगु हे दशा व भय फाय्केगु निंतिं ज्याथ जंक्व याइगु खः। जंक्व याये धुंकूपिं ज्याथ ज्याथीपिन्त नेवाः संस्कार कथं द्यःया रूपं कायेगु याइ। नेवाः परम्परा कथं न्याखः तक ज्याथ जंक्व याइगु खः। न्हापांगु ज्याथ जंक्व 77 दँ न्हय्ला व न्हय्न्हु दय्काः याइ। गुकियात भीम रथारोहण धकाः धाइ। निक्वःगु ज्याथ जंक्व द्वःछिगु पुन्हि खंगु आधारय् 82 दँनिसें 84 दँ दुने याइ। गुकियात सहस्र चन्द्रारोहण धकाः धाइ। स्वक्वःगु जंक्व 88 दँ चय्ला व चय्न्हु दय्काः याइ। गुकियात दिव्य रथारोहण धकाः धाइ। अथे हे प्यक्वः जंक्व गुइगुदँ गुला व गुन्हु दय्काः याइ। गुकियात देव रथारोहण धकाः धाइगु खःसा 110 दँ झिला व झिन्हु दय्काः याइगु जंक्व न्याक्वःगु जंक्व खः। गुकियात महादेव रथारोहण वा दिव्य रथारोहण धकाः धाइगु खः। प्यक्वः जंक्व दुर्लभ जुइगु जुयाः म्ह जक स्वये दइगु खःसा न्याक्वः जंक्व तसकं हे दुर्लभ जुइगु जुयाः आःतक स्वये न्यने मदुनि। थथे हे दुर्लभ प्यकः जंगु बुधबार यलय् जूगु दु। यलया च्यासलय् च्वंम्ह कान्छा व्यञ्जनकारयात प्यकः जंगु याःगु खः। विक्रम सम्वत 1975 पौष 1 गते जन्मे जुयादीम्ह व्यञ्जनकारया छम्ह काय् व छम्ह म्ह्याय् दु। वय्कःयात यलया च्यासलय् तयाः प्यकः जंगुया फुक्कं विधि पूवंकूगु खः। प्यकः जंगुया मू आकर्षण धइगु क्वं पिकाइगु खः। उगु जंगु यायेबलय् स्वम्ह गुर्जु तयाः याःगु खः। स्वम्ह गुर्जु मध्ये छम्ह गुर्जुं प्यकः जंगुया झ्वलय् थथे क्वं पिकाइगु धइगु मांया प्वाथं पिहां वयेगु सरह जुइ धकाः झीत कनादीगु खः। नापं वय्कलं प्यकः जंगुबलय् 10 कर्मकाण्ड विधिपाखें विधिवत पुजा यायेमाःगु धयादिसें जंगुबलय् याइगु थीथी कर्मकाण्डत जिमित थथे कनादीगु खः। आः थ्व प्यकः जंगु यायेबलय् झीसं चाहिँ थुइत विधि चाहिँ 10 कर्म धकाः खंके माः का। 10 कर्म, प्राण प्रतिष्ठा पुजादि कर्म यायेबलय् कम्ति नं चाहिँ स्वम्ह गुर्जु मदय्कं मगाः का। गुगु चाहिँ अन चाहिँ मचाबू ब्यंकेगु कर्म, 10 कर्म यायेबलय् थ्यने साय्‌त कि अन चाहिँ ब्रह्मक्वं धाइ खला, व ब्रह्मक्वंय् चाहिँ गुगु चाहिँ झीसं पिकायेमाःपति जंगु याइम्ह धायेमाल। प्यकः जंगु याइम्हसित चाहिँ क्वनय् दुने तयाः अन खेँ पुसा कापः धकाः तुयु कापतं त्वपुयाः उइत चाहिँ अन गर्भाधानया विधि निसें चाहिँ भावना यानाः अले उइत जन्मजात कर्म धकाः मचाबू ब्यंके माः का। अले अनं लिपा चाहिँ जा नकेगु विधि, अले अनं लिपा चाहिँ झीसं चाहिँ मिजंपिं जूसा कय्‌ता पुजा यायेगु जुल, मिसापिं जूसा ई यायेगु जुल, अझ गुलि नं चाहिँ विधि दइ, 10 कर्म धकाः धाइ, थ्व हे विधि चाहिँ यायेमानि। क्वं पिकाये धुंकाः कान्छा व्यञ्जनकारयात 10 कर्मकाण्ड खंकेगु कथं ब्यंकेगु, जा नकेगु, कय्‌ता पुजा यायेगु लगायतया थीथी कथंया कर्मकाण्ड याःगु खः। थथे हे प्यकः जंगु याःम्ह कान्छा व्यञ्जनकारपाखें थःम्हं न्हापा हालादीगु गनेद्यःया म्ये तक जिमित हालाः न्यंकादीगु खः। श्री गणेश्वर शत्रु पावचलपोल मुतालिके जप वर्षा शोभा मधु विघ्नराजा विनायक संसार रक्षा याय माल। श्री गणेश्वर शत्रु पावचलपोल मुदालिके जप वर्षा शोभा मधु। अतिकं दुर्लभ प्यकः जंगु बाय् देव रथारोहण स्वये दइगु नं छगू संयोग जक हे जुइ। झीत थुगु संयोग चूलाकादीम्ह कान्छा व्यञ्जनकारया भिं उत्साहया नापं सुखी जीवनया कामना यानाच्वना। नेपाल मण्डल समाचारया निंतिं किपालुमि रबिन डंगोल लिसें विकास माली, च्यासः यल। वर्षा शोभा मधु विघ्नराजा विनायक संसार रक्षा याय माल। 39 क्वःगु विश्व पर्यटन दिवस थीथी ज्याझ्वः यानाः बिहिबाः देय् न्यंक हंगु दु। सन् 1970 सेप्टेम्बर 27 दिंयात संयुक्त राष्ट्र संघीय विश्व पर्यटन संगठनया पलिस्था लिसें उगु दिंया लुमन्ति सन् 1980 निसें दँय्‌दसं विश्व पर्यटन दिवस हनावयाच्वंगु खः। संयुक्त राष्ट्र संघीय वर्ल्ड टुरिज्म अर्गनाइजेसनं प्रविधिया अधिकतम प्रयोग यानाः हलिंन्यंक पर्यटकया गन्तव्ययात म्हसीकेगु आजुं पर्यटन व डिजिटल ट्रान्सफर्मेसन धइगु नारा न्ह्यःने हःगु खः। पर्यटन दिवसया लसताय् सरकारं थीथी 20 गू गन्तव्यया डिजिटलाइजेसन याःगु दु। पर्यटन बोर्डय् बिहिबाः ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री रविन्द्र अधिकारीं देय् न्यंकया थीथी गन्तव्ययात डिजिटलाइजेसन यानाः पर्यटन प्रवर्धन यायेगु ज्याया शुभारम्भ यानादीगु खः। ज्याझ्वलय् मन्त्री अधिकारीं सन् 2020 दुने नेपालय् 20गू लख अन्तर्राष्ट्रिय पर्यटक दुकायेगु आजु पूंकेगु प्रतिबद्धता दुगु धयादिल। नेपालय् पर्यटन क्षेत्रया विकास उत्साहजनक रूपय् न्ह्यःने यंकेत सरकार क्रियाशील दुगु धासें वय्कलं उकिया निंतिं पूर्वाधारया नं विकास जुयाच्वंगु जानकारी बियादिल। नेपाल एयरलाइन्सलाई अझै प्रभावकारी बनाउनु आवश्यक छ। सम्मको दशक, त्योभन्दा अगाडि हाम्रो केही तयारीको दशक हुनेछ। 20 देखि 30 दशकसम्म हामी टुरिज्मलाई नेपालको आर्थिक विकासको एक नम्बर इन्जिनको रूपमा डेभलप गर्न चाहन्छौँ। 20 देखि 30 सम्म हामी त्यस हिसाबले ज्याझ्वलय् पर्यटन क्षेत्रय् योगदान ब्यूपिं व्यक्तितय्त सम्मान नं याःगु खः। अथे हे विश्व पर्यटन दिवसया लसताय् होटल एसोसिएसन अफ नेपालं थःपिनिगु दुजःतय्त होटलय् 20गू प्रतिशत छुट ब्यूगु दु। थ्व हे दथुइ किपू नगरपालिकां सांस्कृतिक व विविध पर्यटन प्रवर्धन सम्बन्धी थीथी ज्याझ्वः यानाः पर्यटन दिवस हंगु दु। किपू नगरपालिकां नगरपालिका दुनेया थीथी पुरातात्विक सम्पदाया पैदल यात्रा सहित अवलोकन, चित्रकारतय्सं ऐतिहासिक स्थलय् चित्र च्वयेगु याःगु खः। किपू नगरपालिका वडा नम्बर 3 य् पर्यटक सालेगु हे आजुं स्थानीय पुखुलिइ डुंगा चले याःगु दु। 3 नम्बर प्रदेशया भौतिक योजना मन्त्री केशव स्थापितं डुंगा चले यायेगु उलेज्या यानादीगु खः। अथे हे तोखा पर्यटन प्रवर्धन तथा संवर्धन संस्थां बिहिबाः सुथय् द्यः चाःहिलाः पर्यटन दिवस हंगु दु। सांस्कृतिक संरक्षित क्षेत्र तोखाय् पर्यटन प्रवर्धन यायेगु आजुं कयाः दय्कूगु संस्थां तोखाय् पर्यटन प्रवर्धन यायेत होमस्टे, संस्कृति संरक्षण थुजोगु ज्या न्ह्याकाच्वंगु दु। यंलाथ्व द्वादशी येँया जात्रा सुरु जुइवं हनुमान ध्वाखाय् च्वंगु श्वेत भैरव हाथुद्यःयाथाय् हाथु हाय्केगु याइ। थुगु हाथु हाय्केगु त्वनेगु निंतिं ल्याय्म्हतय्सं धेंधेंबल्लाः हे यायेगु याइ। तर विक्रम सम्वत 2070 सालंनिसें धाःसा मिसातय्त नं छन्हु हाथु हाय्कूगु प्रसाद कथं त्वंकेगु याना वयाच्वंगु दु। थुगुसी नं दँय्दसं थें यंलागा पारु खुन्हु मिसातय्सं हाथुद्यःया म्हुतुं पिहां वःगु थ्वँ प्रसाद कथं त्वंगु खः। थुगुसी दकलय् न्हापां येँ महानगरपालिकाया उपमेयर हरिप्रभा खड्गीं हाथु हाय्कूगु प्रसाद त्वनादीगु खः। उगु हाथु हाय्कूगु प्रसाद त्वनेगु निंतिं आपालं मिसातय्सं ब्वति काःगु खः। हाथुद्यःया थुगु प्रसाद त्वन धाःसा रोग व्याधि मकइगु, स्वस्थ जुइगु धइगु धार्मिक जनविश्वास नं दु। चिराग फिल्म्स प्रोडक्सन प्रालिया न्ह्यब्वयाः घोषक नेपाल भाषाया संकिपा निर्माण जुइगु जूगु दु। बुद्धकालीन ऐतिहासिक बाखनय् दय्केत्यंगु थुगु संकिपाया बिहिबाः छगू ज्याझ्वःया दथुइ भिं साइत याःगु खः। घोषक संकिपाया बाखंलिसें परिकल्पनाकार धर्मरत्न शाक्य ऋषि जुयादीगु दुसा पटकथा दर्शनवीर शाक्यं च्वयादीगु खः। थुगु संकिपाया किपालुमि रवि साय्मि जुयादीगु खःसा सहनिर्देशक राजन शाही जुयादीगु खः। अमृत चन्द्र श्रेष्ठया निर्देशनय् तयार जुइगु संकिपाया निर्माता रोशन बज्राचार्य व प्रेमा शाक्य खः। अथे हे थुगु संकिपाय् वरिष्ठ कलाकार राजेन्द्रमान शाक्य, पलप्रसाद डंगोल, प्रेमा शाक्य, अन्नपूर्णेश्वरी श्रेष्ठ, किशोर चिपालु, अञ्जली शाक्य लगायत थीथी कलाकारपिनिगु अभिनय दइगु निर्माण पक्षं जानकारी ब्यूगु दु। अथे हे थुगु संकिपा धर्म सम्बन्धी बाखं जक मखुसें थुकी मतिना व द्वन्द्व नं दुगु परिकल्पनाकार धर्मरत्न शाक्यं जानकारी बियादिल। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्पं अमेरिकाय् जुइगु मध्यावधि चुनावयात चीनं प्रभावित याये फु धकाः धयादीगु दु। न्यूयोर्कय् संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदया बैठकय् व्यापारया मुद्दाय् थःम्हं चीनयात हाथ्या बियागुलिं चीनं ट्रम्प त्याःगु स्वये यय्की मखु धासें चुनाव प्रभावित जुइ फुगु धकाः धयादीगु धकाः सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। तर नं ट्रम्पं थःगु द्वपं धकाः पुष्टि याःगु मदुनि। चीनया विदेश मन्त्री वाङ यीं नं ट्रम्पया थ्व अनुचित आरोप धासें चीनं मेगु देय्‌या आन्तरिक मामिलाय् दखल मबीगु स्पष्ट यानादीगु दु। अमेरिकाय् मध्यावधि चुनाव 6 नोभेम्बरय् जुइत्यंगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। 135 न्हु बैठक च्वनाः संघीय संसदया निगूगु अधिवेशन अन्त्य। नेपाल वायुसेवा निगमया वाइड बडी विमान न्यायेगु प्रकरणय् अनियमितता जूगु धाःगु विषयलय् संसदीय समितिं अध्ययन याइगु। सरकारया कार्यशैलीया सत्तारूढ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टीया वरिष्ठ नेता माधव कुमार नेपालया आलोचना। महाकवि सिद्धिदास महाजुया 151 क्वःगु बुदिं लाकाः नेपाल भाषा केन्द्रीय विभागय् निगू सफू पित ब्वज्या। यलया च्यासःया कान्छा व्यञ्जनकारया गुइगुदँ व गुला व गुन्हु दुगु लसताय् प्यक्वःगु ज्या जंक्व जुल। व अमेरिकाय् जुइगु मध्यावधि चुनाव चीनं प्रभावित याये फुगु राष्ट्रपति ट्रम्पया द्वपं। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।